हिकु दफ़े हिकु कुंभर मिटी मां चिलम ठाहे रहियो हो ऐं काफ़ी महिनत खां पोइ हुन हिकु ख़ूबसूरत चिलम ठाही ऐं वरी अचानक हुन चिलम खे टोड़े छॾियो। त उन ते मिटी उन खां पुछियो त ए कुंभर, काफ़ी महिनत खां पोइ तो मूं मां हिकु चिलम ठाही ऐं वरी तो उनखे टोड़े छॾियो, आख़िर छो? त उन ते उन कुंभर उनखे जवाबु ॾिनो त मुंहिंजी हींअर सोच बदिलजी वई आहे ऐं मां हाणे तो मां दिलो ठाहिणु चाहियां थो। ऐं वरी कुंभर महिनत स्टार्ट कई ऐं हुन हिकु ख़ूबसूरत दिलो ठाहियो। पोइ मिटी उनजो शुक्रियो अदा कयो ऐं कुंभर खे चयो त जेकॾहिं तूं मूंखे चिलम ठाहीं आहे त मां पाण बि सणा हा ऐं ॿियनि खे बि साणियां हा ऐं तुंहिंजी वॾी महिरबानी तो मूं मां दिलो ठाहियो आहे। हाणे आऊं ॿियनि जी प्यास बुझाईंदुसि ऐं थधी छांव ते बि रहंदुसि। दोस्तो, जेकॾहिं असीं पॉज़िटिव सोचूं, जेकॾहिं असीं ॿियनि जे ख़ुशियुनि जो सबबु बणिजंदासीं त असीं पाण बि ख़ुशि रहंदासीं ऐं असां सां जुड़ियल सभु रिश्ता बि ख़ुशि रहंदा। मुंहिंजी हिन वीडियो जे ज़रिए सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश आहे, मैसेज आहे त पॉज़िटिव सोचो, ख़ुशि रहो ऐं ॿियनि जे ज़िंदगियुनि में ख़ुशी जो सबबु बणिजो। वॾी महिरबानी।